তুমি চালু কানা দেখো আমি মুই টিকে কলম দেখিবি তুমি মই তুমকু গাড়ি চাপরা মই তুমকু রে চামই পড়মি আর তুমকু কহমি যে মুরছাই জীব নাই সতা কহমি রইথাও তোরে করে হটিকে তোর বহু তাকি কাম বলে इंग्लिश रे लेक्चर की हिंदी रे ओरा ना ओहना तो ए मा हना था मोर मुन सो के ना को लगा से चश्मा पके देला चाली नाही पारे बात आगा केना देखु तो है पढुछि कि रे देखो आगा पढुछे इबा का हसीगा तमी भूती जानी भूती का आते ने ठाप दे ये मांगा अलगा कना लखी ते का सगा का लाले हंता हो जा देखो त मत देखो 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 डबल चौड़ा काना खाई नहीं खबर का ठीक तो लखी जन हटा ठीक लेखि जन बहुत तुमकु लाउछे काठी 3 बंडल पठाई देबो हां আর চূড়া ভুজা গুড়া তো পঠে দেব বাটে চঙ্গলে হয়রান হে গলি না বলুছ আরে তোলো টানে দেখবার কানা লেখাই যে জানিছ এই পিলা তো মান্য রে মতে মাই বলবে আর কানা লেখি জানিছ কানালো তোলটা পর নাই সুর পাইবার কে মুই হে তোলটা কানা জানিছ লেখিছন যে মাই গো মুই তুমকু ভাল পাউছে আই লাভ ইউ বলি লেখি জানিছ सते का एंता কথা মানে হেলে ইলেকশন কহা পিলা তো আমকু মানে আমি ভঞ্জা বল মা পিলা के हमको काम बोलबे जानी छ का बोले माई तो बोलबे नहीं तुमको टेकड़े सम्मान रमान्य करबे तुमको बोलबे मौसी मते बोलबे माई अन्ना हेला কথা মানে লিখি छ ई भाई खाई सटा ना जानो ना ओने को ना जी भरपूर खाबू बहुटुरी दला नचिरी गो आदक तो काना भाबला काना नहीं काना लेखा तिला काना ने देख तार बहुटुरी चिरी दला चिरी हे गला गो हटा हाय चिरी हे जाता चिरी दला के चिरी हे गला बोसी काना जे चिर लइटा निनी का बोली लेखा तिला का बोली लेखा इतला हेटा तो कहलिलो का बोली पिला तो मान्य रे हमको मते माई बोलबे हमन ननी के मौसी बोलबे लेखि गुरी पठाई छन ताको लज्जा शरम टिके नाही लागबार माई गमु तुमको फल पाउचे अरे आलो भी बोल के लेखि जे पठाई जानी छ चुनुरु तिला अंधार रात बोले मैं भी आरे पट्टे लिखि देछि तो का बोली करी जागो ना गो भंजा हो गो भंजा सेम टू यू लिखि देछि तो भाई खाई जेते जानी छे ए मा राधिका बैला पला रे तुती देखि तोर गीतिला कोई भिते आपर पिरती अटे पिसो परी आपर पिरती अटे पिसो परी आपर प्रीति करे अमलिया नारी बोली गइला पास से तो रखी गला कथा गइला पतिका तुतिका लो तुतिका पाइका पर पिरती बिछोर तुतिका अरे जा रे तुती कोखुंगनी तिरे और मुहत्तर शरम नहीं कहीं जीव है फूल तुली जाओ ठीक कहू जानवर बड़ माना गुमा आर पर पिरती आर केरे गनीती आर लंपटी दुतिलो ए मोर कुटुणी दुतिलो तू की जानिबु काहे कबा तू साइड के मागी थिबु तो देखबु बहुटुरी के का करबो जी मनो तू नहीं चलू छे ए আমন নৌচন নাই কখনো গ্রুপ লোন বি আমন নেইছ 8000 10000 লেখান 8টা গ্রুপ করিছ জানছ কি নি 30000 বুঝাছে গ্রুপ করছে বুঝাবি নাই কেনতা হবা নেইছ যে সুধ দেল ন কা কহতো 12 মাসর সুধ নাই দেবার তার লবনি হ্যাঁ নাই কহনা একবার মন মুরসর কিছু অভাব নাই ন আমি ঘি গুড় সে খাইছো জানছ কি নি হ্যাঁ কেন তামিলনাড়ু যাইতো না কষ্ট পুরানো হয় খাই আরে যা রে দুতি কগুগন তেরে মুহতা শরম নাই আর পর পিরতি কেড়ে গনিতে লম্পটি দুতি লতু ঘি জানি বুকা ঘি
পিরতি কেড়ে গণিতি ভয় কয় দুতিন তু কি জানি বুকা ঘিঙে হেন্তানে সে মুক্র আর পর পিরতি কলেরা দুতি নিজ পুরুষ নাশ আর সে চোখে জীব ঘেপ গছ বলে কুয়ে অল্প আয়ুষ আর পর পিরতি কলেরা দুতি নিজ পুরুষ নাশ সে চোখে জীব চুপল অল্প আয়ুষ আর যেতে বিধন কলে অর্জনের ক্ষত রখে না আর প্রপিরতি কেড়ে গণিতি লম্পটি দুতির তুকি জানিবু কাহি প্রপিরতি কেড়ে গণিতি ভয় খাই দুতির তুকি জানিবু কাহি কেনতা হাইছি কান্দলে নাই হে পারি ইয়াদে আর কেনতা হবে হেন্তা নাই সে মক্র কহমি আস জানি চকিনি নিজর স্বামী কো কেনতা প্রকার সেবা করাই আসি জানিছ কেতা প্রকার করছন কেনতা করি করছন আর হ্যাঁ আমি বি তো হান্তা করছি হেন্তা করছ হেন্তা নাই সে হেলে ভাবিছ নিজর জীবন রে নিজর প্রাণ রে নিজর ভক্তি রে ভাবিছ যে স্বামী গুড়ে কেনতা লুকটে বলি করি কেতা লুটে কার ভাগ্য গুরিয়াটা কার ভাগ্য কলিয়াটা কার ভাগ্য দোসরাটা কার ভাগ্য মুসা দতিয়াটা হ্যাঁ গুরিয়া কলিয়া নইছিল বহুটরি আর পতি হি গতি পতি সগতি রে পতি ভাগ্য বিধাতা আর পতি ঘিষ্ট পতি বৈকুণ্ঠ রে পতি ধর্ম দেবতা আর যাহার যোগ জেঠানে তিবরে রখব কর্ম হাতটি আর পতি সেবারু সেবা নাগিন মালেখে বিপিন বিচারি আরে তু অন্যতা গেলে তুই কালো নারী জন্ম বৃথা করি আর প্রপিরতি কেড়ে গণিতি লম্পটি দুতিল তুই জানিবু কাহি আর প্রপিরতি কেড়ে গণিতি লম্পটি দুতিল তুই জানিবু কাহি तुमको एतकी बुझाली न फिर जी भगनी कहत कहाँ गला नहीं जो सत्य नहीं जो नहीं जो हिंता का सत्य नहीं जो नहीं जो खाई खाई के जते मना करे भी नहीं मारबा छुटी रस्सी काटलू ए दे उचकी दे थी ताकत चल पोला मत चल ती थाउन थाउन जदी के माझो मचम के तो करे खाई खाई तीनी কথা হগটরি না মা গো মা তাহাসি বলি মুই নি জানি গতি না তুই যদি কমাই কুড়াই পারছু তুমি এতে অপমান পাইতি মতে কা বলা জানিছু শুনলু কা তুই লম্পটিটা বিটা বিটা আর কাটা বলা সইনি তুই তোর ঘরটাকে সেবা নাই করবার বইলা আর হে বলে তোর ঘরটাকে সেবা করুছি মা গো কা করি জিবা খাবা দুই মান দুই পয়সা
रहबा बोइली आर कहितनी जे केंता हे जाउ छे हरे बहुटरी चल पलामा चल हेती लगी कोथरा कहसन हेलो बहु जन मिस्त्री जन मंदिर गड़सी जंत नाटे रहसी मरबी नाटे रहबा बोला के टिपी लन जठिया हाउ छी इरा मंदिर गढ़िया आई चके मोर मुंह सुन छा आई तो मोर घर में हमले हाय खाय देखो ई बहु बोले आउ छे एकबार अरे हे बोला तोर भोता के सेवा करू छे तार मनुष्य रहला पाके ई बहु रहला पाके चप्पल मार आ होय रे आगे तोटा हटा एगो तो मोटा तू जैसे लोग आइए कोई ना नेगो मोटा नु हे चल कोले कोले जॉब फिर जनो नहीं के पारे तोर भोता के सेवा करछु नी हां मु करसी काके सेवा करछु आम निनिदार फोटो के ए तक निनी दादा फतू के बरा सेवा करछे रे उनी हैं सेवा कला का करबू ई छुआ नहीं के पिला नहीं जट्टा के देखले ए तोर छुआर की डहला न कारे ई तक बोलतबा तोर छुआर की डहला न कारे बोलतबा पोहर छुआ के आबरी गिरी धरथुबा के आबरी कर धइला है तमननी भाई खाई के जान के दिने सौकी रे धर देले जे काहे गला हे दिनु तमर छुआर चुन्ना नहीं छड़बार गो आर तो गा भरको भरको आट के हम ननी काकले काम ननी फूल काना जे कहत आ तो भरको भरको हम ननी हना दिने सौकी रे धर देले काहे गला हे दिनु तमर छुआर चुन्ना नहीं छड़बार उठ बस हो जाउ छे छुआटे पाइजे हैं तमननी टोहैटा भाई खाई जान के हम ननी टोहे जा पड़े हां टोहैटा सब काबे पता टोई ना ना धर कहमी नहीं डेली देख तो मोर मनुष्य के होकार कोला में तोर घर के कुदू छे ना गो डेली आउ छे कि रे ए बाटली आउ छगो का करछ हां का करछ काउ जे पाटका से सब जाके तुही रहू छे रे मोरी ना जाउ जे केंदा करिए देखो निजका देखो निजा भलो छु संसार भलो छे और संसार के देखि गिरी चललो पट पट रट बुके के मोर बहुत को बरे छ चलो देखबो कोसी का कर मितान दिछे नून मिर्चा किछि न लगे किच खाला डर खाएबो होय कुछ खाला नहीं टोटी होल छे काटी बनी आर पिलार घर के चला केते धन केते संपत्ति केते जमी बाड़ी पिला ने एबे हलानो असुविधा किछि ने होय पिलार घर के चलो हगतेबे खाउतेबे लेट्रिन बाथरूम सब सुविधा अछि ना हला कथा ने कहत भल करी बुझ कणा कणा कहत जे तमे का कहू छे का घर के गोला वाला हगी दबा खाई दबो हगी दबो खाई ना हला कथा ने कर कहत बहुत टुरी काही नाही गई पारे से बाबू घर को कहबो जे तोमर माई परे ना आस पर न गो बाबू हां तो अपने निजे बोलबो ए मां बाबू आइबे मामू हेती लगी आजि काली जे कोनसी काम करबू ओ दर्जिया नहीं हेबू नहीं गला जे कहाला कोई पठा ले जानी छु आज के आसब के काल का আজি আসবে হলে কহিতেন পঠাইছো কাহালে জানিছ का काजे আইলে দেখবো না পিলা আইলে হ্যাঁ। মতে যেন মাই বলবে আর লেখিতরে মাই গো তঙ্কু ভাল পাউছে হ্যাঁ। আর আই লভ ইউ ওলি করে যেন লেখিতলে নাই কাহালে দেখবো দহি কানকে ধরবি আর পচামি না পুরা ए नहीं पचाबो कोचा रखी देबो 4 दिन बोतर जीवन हाला सरकटी जाय लागी गला पिला जे ठीक करते हो भाई तो लागी ई बहुत रे कना पिला खंजबु निंदा सुनबु अच्छा छको ता जे देखो भाई इटा सिर लक्ष्मी गुड़ा ठेलु चाद नहीं हेले काल पस्ताबो दुती ढुलियार कथा मने हताबो কা করবো নাই চলে বলি করে আই ঠেলাবার পড়ুছে जाइथिले भलो हे थांता নাই এই পারে জ কহি দেব যে বাবু ঘরকু मामू चल जी माने पत के ब्रह्मा आलो दुतिका बइले जाउछि मोई मोर बला सजने मानिला नाए